ए बाबा खेसरिया गाना सुन लो आवा ये जान बैगन ले लो ए हमर जान हमर लड़ावा ले लो ए बाबा हाँ एगो बात पूछी हाँ पूछा था कि जब तू सिया पर लड़त रहल हाँ तो तार बंदूकों का वो धोखा ना दे ना धोखा ना दे धक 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 चले बाबा हाँ अब तो रिटायर हो गइल बड़ो हाँ अब बंदूकवा काम करेला अब हाँ चल ना बताओ तानी अरे का देखत रह सरी फिल्म देखतनी मार धार वाला कौना हीरो के जौना के 2.5 किलो के नहीं खे वो करे अच्छा सोनी देवल के ना रे साला सोनी लियन के बाबा हाँ तार बोकवा नहीं खेलौ कत बोकवा से एगो नौकर रखले रहनी बस उ लेके भाग गई भेटाई तो ओकरा गाड़ी में पैना कर देती सरवा लेके भाग गई अब का होई बाबा भाग ना होई का है भाग ना होई का है भाग ना तो तोरे के गोमना करा दे बाबा हाँ खेसरिया लमका गोलका बेचता हो हमरो गोलका लमका बेचवा ना दस सुना सन बाबू हां अगर लाइफ में सक्सेस होखे के बानू हां तो बुरा संग छोड़ दसन ठीक बा तो जाती से अच्छा संग धरे गुड बाय बाबा हाँ हौ मेला में कौन रहे हो हमर गर्लफ्रेंड है का हो गइल बा दुनिया में बूढ़ बूढ़ आदमी से नया नया छोकरी पटतारी सो हाँ। आ नया नया छोकरा से खाली मेहरारू पटतारी सो का हो जान एबरा 12 सुनर लागत हो तनी हौ चीजवा देखावा ना काहे केकरा से बतियाओ तारी बाबा माल से बतियाओ तनी हमार मोलिया तो बतियेबे न करे रे तोर मोलिया के तो बतियावे ले बाबा तहार मलिया गाय हियो आ हमार मलिया लड़की हियो ओ ते तो मौगा गइल बारी बाबा हाँ बुढ़ारी में 4-4 गो माल रखले बड़ा हो तो जवानी में कगो रखले रहलो 8 गो तोर बड़ा बड़का बड़का बारी जिम करेनी केंगो देख इतना पकड़बा सनु तो तई लेट से निकलेला हां अगर इतना पकड़बा सन तो वो से तई जल्दी निकली अगर इतना पकड़बा सनु हां तो फट दे निकल जाला तो हम तनी शाम के दुनिया में संग कोल जई केहू चलबे हां तो चलो से खाने के नीचे चलो सब रे देखा सन मोबाइलिया गरम हो गेल बिया गरम हो गइल बिया हां सार लगले जो अरे साला मोबाइल साड़ के ले जाला तोर गाय गरम होले तो कहां लेके जली साड़ काली तो ले जो मोबाइलियो के सार लगे साले मोबाइल गरम ए बाबा हाँ सुनले रहनी कि तू ए गांव के बहुत बड़का पहलवान रहल अब कहे दुबरा गिला हो पहले बहुत हिलौले बानी बाबा हाँ कौची हो अरे ढेकुर चलौले बानी पानी गिरावत घिंचत घिंचत पतरा गइल बानी जान तर मर हां हम हती चुकी से इतने बड़ा हो गई हां जब से होश संभरनी तब से हई मुझ देखा तनी यही अन के हिंगन बा लागत है पर कुछ के साया साया बा हां ब्लाउज बाबा हाँ एकरा भूत धइले बा हाँ भाग जो ना भागे भाग जो ना भागे भाग जो ना भागे हाँ भाग जो का चाहता री बाबा हाँ एगो माल पटवा दे भूतो माल खोता ये ताजा बनाया गई जानता इस रोई टेस्ट वाली न बड़ा बढ़िया रहुए अरे पार्टनर होलो सन मिठाई खा काउना खुशी में आज हमार मेहरारू नु मोल घर चल गई खो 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 रे पार्टनर मत लियो सा का भाई बे रे की कुकुर खानी हापा तारी ई साला के हाथ के मिठाई मत खइयो सा काहे रे ई साला के हाथ हाथ ना मजेला ला पर मिठाई दे no.
छोटा बाबा हाँ अब गाय में भैंस में बकरी में सब में सिम डलाता हो। हाँ हो बाबा आ सुने में कि मेहरारुओ सन में सीम डालाता तो मर्दाना सन के दासा का हुई। अब लाश धरिए लो। ए भाई कौची खाता रह कितने मोटाता रह यही मन बानी मेहरारू के हाथ से रोज रोज खानी काची हो लाबादा। चल पटाओ जाओ। दिल दीवाना भइल तुहरा प्यार में आ जब से चिपरी पाथेलू दीवार में तोरा उलोड़नी ओले बहन तो लड़की समझता रलो। भागो सुना तो एको को डांटा का हो भाई हमार हई केरा वाला खेतवा ना पाती कि खाली उहे गाना सुनब आज भर ढील द। रे साला हम तो मेहरारू हई का रे कि हमरा के आंख मारता। ए चाचा तहारा नु समझ में आवता कि हम आंख मारता लेकिन ओकरा नइखनो बुझा जौना के पटावता नी। भगवा बेटी चोदऊ ना तो जाना तारा भाई मेहरारू के इज्जत करे के चाही। मेहरारू से संसार चलता। वाह भाई वाह तार बहुत उत्तम विचार बा। का भइलो यही पर रात के मरले भी बेलना से। रे तहनी के मेहरारू के कहल रहल में रहेला सब। हम अपना मेहरारू के नु अंगूरी पना चाहेनी अंगूरी पर ये खाली डांट देबे नी नु तो साफ थर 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 कांपे ले जानला लो। एना के बेटा ए जी बैठ के मजलिस चलावता रो और आटवा सन के आगल रोटिया तार दादा बनई हन।